वाह रे सारा डौकी, खाए बर दाना नहीं, बोदी भर माला। एती हमर खाए बर चटनी नहीं हे, अउ एती बर भारी दान करत हे। आ दई, देख के गिरा ना सारा करिया, कस के लाग दिस मोर नाक ला। ए दई, रुका ना बे, मैं तो गिर गेंव, रुका ना बे। भागा रे, फेर डोकरा बिकट मारही। मस्त आवत वीडियो रे। हाँ, आवत बे, फेर। फेर का जीत बे? तोर चेहरा करिया दिखत बे। हत बे, त फिल्टर लगा ना रे। सारा करिया फिल्टर तो लगा डरे हूँ, अब तोर चेहरा ही करिया, अब मैं का करूँ? ले ठीक हे, तब इसने बना दे करिया वाला। चल, तीन गिना त चालू हो जाबे ना। हाँ। एक, दो, एक्शन। आँखी के काजर म वो, ए चूरी फीता झांझर म ना, ए मोर चड्डी बेचा गे रे, तोर स्नो पाउडर म ना। नंबर एक नंबर, वेल डन। हाँ, कइसना आइस बे? आँखी के काजर म वो, ए चूरी अरे वाह यार, एक नंबर आहे। चल, एक ठा अउ बना तो। इसने वाला पोज ठीक हे रे। हाँ, हाँ, ठीक हे। चल, एक, दो, एक्शन। हाँ, हाँ, मैं अखंड रंडवा हूँ। मोर बर एको झन गर्लफ्रेंड नहीं हे, लेकिन एकर मतलब ये नहीं कि मैं गर्लफ्रेंड पटाए के कोशिश नहीं करे हूँ। महूँ करे हूँ गर्लफ्रेंड पटाए के कोशिश, लेकिन मोर में कोई पटबे नहीं करे। एक नंबर, एक नंबर, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। एक नंबर बने हे बेगम। चल बे, बनते बर बनाबो। हाँ, वार चल बनते बर अब। मैं दू तीन ठो बना डरे ना, बनते बर बनाबो, चल। अरे जल्दी भाला लाना वो डौकी। लात तो हँव डौका, थोड़ा धीरज तो धर। आ ले। सारा डौकी, ए कामा लाहे हस भात ला रे? कुकुर ला देथन तेन वाला थारी म लाने हस मोर बर भात। वो का हे ना जी, तैं हा खाथस तेन थारी म ना कुकुर ला भात दे परे हँव, त कुकुर दे के थारी म तोला भात दे देंव गा। सारा डौकी, तैं मोला कुकुर बना देच। कुकुर वाला थारी म भात खाए म कोनो कुकुर बनही मार? का बे? त उसना कहिबे त मैं रोज के कुकुर के थारी मांजथंव, त मैं कइसे कुतिया नइ बनेंव? सारा डौकी, जुबान लड़ाथच। चल जल्दी साग लान। ए, साग तो नइ हे जी। साग नइ हे? त जा पताल के चटनी पीस। हे, पताल घला नइ हे, सिरा गे हे। त जा आमा के चटनी लान। आमा के चटनी तो मोर भाई ल दे दे हंव। कल मोर भाई आए रहिस त मोर कहत रहिस हे, हमर घर आमा के चटनी नइ हे दीदी, अइसे कहिके। त उही ल दे दे हंव, भाई खाबे अइसे कहिके। वाह रे सारा डौकी, खाए बर दाना नहीं, बोदी भर माला। एती हमर खाए बर चटनी नहीं हे, अउ एती बर भारी दान करत हे। ले न जी, अब कइसे करबे, तोरे सारा ताय। मोर सारा हे त का, ओला मैं अपन मुड़ी मुतवाऊं का? उसना नहीं कहत हंव जी। उसना नहीं कहत हंव। मैं जात हंव आमा टोरे ला, आमा टोर के लाहंव ना त चटनी पीसबे। हव डौका। अरे यार, मैं अपन डौकी ल कहिके तो आ गे हंव, आमा टोर के लात हंव कहिके, लेकिन टोरहां कइसे? मोला तो पेड़ में चघे नहीं आए, मोला तो हगत ले डर लगथे। एक काम करत हंव, अजगर सो जात हंव, ओह पेड़ में चघथे का बेंदरा असन। हाँ, ओखरे में जात हंव भई अब। चल, एक, दो, एक्शन। टूरी पान ठेला वाली का पान बनाए, तोर पान ला खा के मोला पोकरी बहुत आए। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। अबे तुमन ए मेर आके मुजरा करत हव, अउ मैं तुमन ला कहाँ कहाँ नहीं खोजेंव। कहाँ कहाँ खोजे हस भाई डेमचुल? ले सुन तबे। एती ला खोजेंव मैं ओती ला ना, खोजेंव मैं घर के तोर सेप्टिक म ना, तोला कहाँ कहाँ मैं नहीं खोजेंव रे टूरा हो, खोज डरेंव सरगांव के दारू भट्ठी ला। चल बे गप्पी, साले खोजे बर ना खुजाए बर, एती बर कहाँ कहाँ नहीं खोजेंव तुमन ला कहत हस। सही में भाई, तुमन ला खोजत रहेंव यार। कइसे, का काम हे यार? चला ना बे, आमा टोरे जाबो। अभी हमन नहीं जान बे, हमन अभी इंस्टाग्राम में रील बनाथन। कइसे भाई अजगर? हाँ यार, ए का इंस्टाग्राम में वीडियो बनाथे बे तुमन हा? लाइक फॉलो कुछ मिले ना कहीं? अरे तैं का जानबे भाई डेमचुल, हमर इंस्टाग्राम में कतना वीडियो वायरल होवत हे तेन। हमर संगवारी मन के सपोर्ट से 25,000 फॉलोअर कंप्लीट हो गे इंस्टाग्राम में। अरे सही में रे? हाँ सही में। भाई के आज मत बनावन यार, चला ना मोर साथ आमा टोरे ला, आमा के चटनी लाहूं यार, हमर घर आमा के चटनी सिरा गे हे। मैं जाए बर जाहूं, फेर मोर बर ना, त फेर मोर बर नून अउ मिर्चा धरबे ना, तभे जाहूं। ले ठीक हे भाई, तुमन जेन कहू तेन धरहूं यार, फेर मोर संग चला तो सही। ले चला त फेर। दे बिला म मुसवा घुसर गे वो अंगा कर रोटी। ई दादा देख तो रे, गंगामली बिक्कट फरे बे। चला ना खाबो रे। चुप बे, आज नहीं खान, आने वीडियो में खाबो गंगामली। आज चला आमा टोरे ल भाई, आज आमा चटनी खाहूं कि भात नहीं खाए हंव यार, मोला कस के भूख लागत हे। चला जल्दी टोरबो आमा। चल तबे। ई दादा देख तो रे, बिक्कट आमा फरे हे। चला जल्दी जल्दी टोरा बे। अभी रुक बे सारा करिया, देखन देख रखवार थुना तेला, तेखर बाद टोरबो। देख तो रे अजगर, रखवार थुना हे। रखवार तो नहीं दिखत हे यार। चला टोरथन त फेर। अउ आमा ला कामा धरबे बे? अबे मैं जादूगर हंव बे, देख बे झोला मंगात हंव। ए, देखा गे ना। अरे वाह यार। चला बे बकवास कम करा, आमा टोरा जल्दी। एती आना बे झोला धर के। ए ओ ललिता तोर बारी म पपीता, पियर पियर दिखया। ए ओ ललिता। मोर कोती आना भाई डेमचू। हाँ, आत हंव। बे ऊपर के आमा नइ अमरात बे। सारा बिकट ऊपर में भी नइ अमरात हे। एको ठन डंडा खोज तो डेमचू भाई। हाँ, देखत हंव बे। अले बे। दे। आ दई, देख के गिरा ना सारा करिया, कस के लाग दिस मोर नाक ला। लाग दिस का बे डेमचू? सारा एकदम हंसथा जाऊ। अबे तुहू मन ह, झगड़ा मत होवा ना बे। देख ना भाई अजगर, ए सारा करिया देख के नइ गिरावे, मोरे ऊपर गिरा दिस, कस के लाग दिस मोला। भइगे ना बे छोड़ एती के ला, अउ जल्दी जल्दी आमा टोरा। कोन रे आमा टोरा तेन सारा मन ह? कोन चिल्लात बे? आमा वाला डोकरा आवत बे, भागा। चला रे भागा रे। काखर काखर टूरा रे साले हो। पाप बस जाओ साले हो। इतना मार, इतना मार हाँ, तो नाक के रेमट फेंका जही। इधर रुका ना बे, मैं तो गिर गया, रुका ना बे। भागा रे, फेर डोकरा बिकट मारही। रुक ना भाई डेमचू, रुक ना यार। चुप बे, नइ रुकंव मैं। मोला तोर संग मार खाना हे का? सारा मन छोड़ के मोला भाग गे। कइसे बे करिया, अब आएच हाथ म? मैं कुछु नइ करे हंव बाबा, मोला छोड़ दे गा। साला करिया, अउ अबे आमा चोराय ला? मैं नइ चोराय हंव बाबा, मोला जान दे गा। ओतनो म साले नइ चोराय हंव कहिथच, अभी तोर मजा ल बतात हंव मैं। मत मारना बाबा, मत मारना गा, मोर कस कस के लागत गा। अउ आमा चोराबे सारा, अउ आमा चोराबे रे। अले, अले। भगवान कसम भाई, मैं आज के बाद